صوبائي वज़ीर एंटी ڪرپشن صنعت ऐं तजारत जाम اڪرام الله ڌاريجو डिप्टी कमिश्नर घोटकी मोहम्मद ख़ालिद सलीम ऐं म्यूनिसिपल कमेटी जे CMO सैयद नादिर शाह अमरोटीअ खे साण करे घोटकी जे अंडर बाईपास पुराणी सब्जी मंडी बगोवार डिस्पोजल अनवराबाद मोहल्लो रहमवाली डिस्पोजल भिटाई नगर समेत ॿियनि हंधनि जो दौरो करे मूनसून जी बरसात खां पोइ पाणीअ जे नेकाल जो जाइज़ो वरितो वियो। उन मौक़े ते सूबाई वज़ीर CMO सैयद नादिर शाह अमरोटीअ खे हिदायत कई त बरसात जो पाणी कढण वारो कमु तेज़ कयो वञे। सूबाई वज़ीर जाम अकरम الله धारेजो चयो त मूनसून जी बरसात सबबि थियल नुक़सान बाबति सिंध सरकार अंग अखर गॾु करे रही आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी हिदायत ते सूबाई वज़ीर पंहिंजे ज़िलनि में मौजूदु आहिनि। हुन चयो त बरसात सबबि थियल नुक़सान जो जाइज़ो वठी रहिया आहियूं। असां हिन मुश्किल जी घड़ीअ में अवाम सां गॾु बीठा आहियूं। बरसात खां माण्हुनि खे महफ़ूज़ करण लाइ क़दम खयां विया आहिनि। हुन चयो त पीपल्स पार्टी ख़िलाफ़ मुख़ालिफ़ कूड़ी प्रोपेगेंडा करे रहिया आहिनि। जश्न आज़ादी जे पुरमुसरत मौक़े ते ऐं मुबारकबाद जे इश्तिहारनि जी बुकिंग जारी आहे। राब्तो कंदा 0308316188। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।